कॉमेडी है, मतलब म्यूजिकल फिल्म है ये। और ये छत्तीसगढ़ में तो आप लोग भारी मात्रा में जाएं और इसे बहुत बहुत प्यार दें। लइका वाला। अब लइका वाला बंदा। माताओं बहनों से अपील है, संगी रे फिल्म अवश्य देखें। अभी नहीं सुना सकते, रो डालेंगे। गाना ही ज्यादा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आ हूँ अभी श्याम टॉकीज। श्याम टॉकीज में लगे हे संगवारी हो संगी रे मूवी देखे बर। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखाता हूँ, मैं मिलवाता हूँ। तो वीडियो में शुरू से लास्ट तक बने रहो और वीडियो अच्छा लगी तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। अभी समझ गए ना? ऐसा नहीं होना चाहिए। चलो। कहाँ जाना है भाई? चलो तो सही। चलो। अपन दारू के अतेक आदी हो गए हो। कैसे टाइप के पिक्चर है? ये पिक्चर तो आप लोगों ने मतलब देखा है, ये रोमांटिक, मतलब म्यूजिकल फिल्म है ये। और ये बहुत म्यूजिकल फिल्म है, एक रोमांटिक फिल्म है। ये फिल्म आप देखने आइए, आपको जरूर जरूर पसंद आएगा। ये पिक्चर के बारे में दर्शक मन ला का संदेश देना चाहत हव मैं? मैं बस यही संदेश देना चाहती हूँ कि हमारी मूवी संगी रे लौट के आजा थिएटर में लग चुकी है छत्तीसगढ़ में, तो आप लोग भारी मात्रा में जाएं और इसे बहुत बहुत प्यार दें और बहुत ज़्यादा दर्शक जितने भी हैं, फैमिली के साथ, दोस्त के साथ जाइए और इस मूवी को प्यार दीजिए, हमें प्यार दीजिए और इसे सुपरहिट बनाइए। Thank you. ये पिक्चर के बारे में बताते हो, कैसे टाइप के ये पिक्चर है? ये पिक्चर एक इमोशनल पिक्चर है भैया, कहानी है, संगीत के ऊपर बने हुए पिक्चर है। बबलू बागची जी एक बहुत अच्छा थीम लेकर के ये पिक्चर में हीरो और हीरोइन दोनों ले लेकर के पिक्चर बनाए और सोचे कि हमन म्यूजिक के ऊपर भी पिक्चर बनाए और अच्छे से अच्छे सिंगर ला के हम गवावन। ये संगी रे पिक्चर में है और पिक्चर के जो टाइटल सॉन्ग है संगी रे, ये बहुत एक दिल ला छू देने वाला गाना है। तो मैं चाहूँ कि ये पिक्चर ला देखो हमारे परिवार के साथ में। हमें मोला एक छोटे से रोल करे के मौका मिले स्मगलर के। ये पिक्चर में मैं प्रतीक जी ला अपन सूटकेस करा देता हूँ और देखो ऐसा करके मैं निकल जाता हूँ। अतका सीन है, बहुत अच्छा लगिस। सर, थोड़ा से ओमे के एक कनिक गाना सुनता हूँ। गाना? हाँ। संगी रे, संगी रे, संगी रे, संगी रे। आप मन देखे हो कि नहीं देखे हो? पिक्चर बहुत बढ़िया है और खाली मैं नहीं, आप मन ला भी देखना है। तो अभी तो लगे हे, मल्टीप्लेक्स मन में भी लगे हे, जाके देखो पिक्चर, मजा आ जाएगा। दीदी, आप मन कार्टून के आवाज निकालता, वो बहुत अच्छा लगता है। अब भीड़ में निकालो, सुनाई दे रहा है। अब आप मन मतलब न्यूज़ बताता हो, वो भी बहुत अच्छा रहिथे दीदी। और आप मन के हंसी मजाक और लइका वाला। मजा आथे मोला तो बहुत कम करता बनना। अब वो लइका वाला बंधा वो कैसे टाइप से बना देते हो? वो फिल्टर, फेस फिल्टर। आज भी नहीं चालू हो गया। एक हमारे छत्तीसगढ़ के डायरेक्टर बदलावासी ने डायरेक्शन देकर दिखाया और एक नंबर हीरो हीरोइन, बहुत दिल को आनंद आया। कभी कभी तो आंखों में आंसू भी बह रहे थे। कलाकार का जो परिश्रम देखकर, जो मेहनत देखकर, बहुत दिनों की मेहनत के बाद वापस आई है संगी रे। और आपको मैं बताऊं, कैमरामैन, दादा, कैमरामैन ने वो कमाल के सीन लिया है, कहीं भी एक पल के लिए कहीं बोर न लगी। मुझे बहुत आनंद आया। और आपके जरिए यह पूरा मैसेज जाना चाहिए छत्तीसगढ़ वासियों को। रायपुर में तो लगी है और छत्तीसगढ़ में भी लगी है। यह फिल्म जरूर देखें। माताओं बहनों से अपील है, संगी रे फिल्म अवश्य देखें। कितना परिश्रम से एक बनता है सुपर स्टार, वो फिल्म है संगी रे। संगी रे लौट के आजा। संगी रे लौट के आजा। मैं पब्लिक ले आज ये फिल्म देखे बर आए, ओला निवेदन करूं कि दोबारा फिल्म देख के लौट के आवा। जय छत्तीसगढ़, जय जोहार। बहुत अच्छी फैमिली फिल्म भी है, बहुत अच्छी। ये मूवी शूट करे के, देखे के बाद भैया, कैसे लगी फिल्म? का संदेश देथे फिल्म? जी, बता दो। गाना ही ज्यादा। फिल्म कैसे लगी सर आपको? बहुत बढ़िया। अच्छा, का चीज अच्छा लगिस हे? एकदम सुपर हिट। कैसे लगिस हे पिक्चर? गाना वाना सुनाओ। अभी नहीं सुना सकते, वो डालेंगे। कैसे लगिस दीदी पिक्चर? एकदम बहुत बढ़िया है भाई। बहुत बढ़िया। लव स्टोरी है, जहाँ पे जो होना है वही। सुपर डुपर हिट रोल करे आप मन, मतलब जबरदस्त। क्या क्वार्टर पी है, बताओ? क्या क्वार्टर पी था सर? भैया, देखो, मैं दारू ला छुओं भी नहीं। अच्छा, कैसे आप मन एक्टिंग करे हो? लेकिन ये तो हमन कलाकार हन और डायरेक्टर जो कराए है तो करे हों मैं। अच्छा, पिक्चर देखे कि नहीं देखे सर, पहले आप? अभी देख के निकला था पिक्चर। कते कन रोए हवा? बहुत रोए हों पिक्चर में, बहुत रोए हों, बहुत टाइम में रोए हों। अच्छा। और बहुत बढ़िया फिल्म बने, क्योंकि काबर कि पूरा फिल्म मैं अभी देखे हूँ। अच्छा। अभी मैं पूरा फिल्म देखे हूँ। आप मन डायरेक्टर रहे सर, पहले से देख लेना रहिस आप मन ला? नहीं, नहीं, तो मोर डायरेक्टर बोले कि नहीं भैया, आपको आखिरी में ही देखना है। अच्छा। तो मैं आज देखे हूँ। हाँ, तो मैं अभी देखे हूँ फिल्म ला, बहुत अच्छा लगे मोला। और आशा करत हूँ कि दर्शक मन ला भी बहुत पसंद आही और सब आओ, भर भर के आओ। संगी रे लगे है पूरे छत्तीसगढ़ के 40 सिनेमाघर में, सबो झन आओ और मजा लो। एला कहिथे फिल्म। सही बात है सर। यही होथे, जो में अलग अलग चेंज होथे कलाकार मन। हम सोचे नहीं रहे सर, इतना अच्छा मूवी रही है, इससे एकदम छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में नया दौर आगे लगा थे। सर, देर से, लेकिन कालक चाहने इतना अच्छा काम करत हे। आज आप मन देखो कि पूरे पिक्चर में शिल्पी है, प्रदीप है, योगेश भाई है, प्रकाश है, शिखा है, बहुत सारे लोग हैं। ये मन सब बहुत अच्छा करत हे, तो ऐसे फिल्म बनत हे। और ओकर संगे संग बाबला बाग से ये हमारे छत्तीसगढ़ के रंगीन फिल्म में पहला फिल्म है, ये बोले में म्यूजिक डायरेक्टर ही, ओकर बाद ये फिल्म में डायरेक्ट करे हैं, तो कितना मजा हो गया। और सबसे बड़े चीज, जेमन छत्तीसगढ़ी है, तेमन पिक्चर देखे बर जल्दी जल्दी आओ। चला ठीक है sir, all the best sir, सब टीम ला। Thank you. Heroine को, हीरो को मुंबई भेज दिया क्या सर? कहाँ है हीरो? अरे जबरदस्त, awesome, मजा आ गया। मजा आ गया। नहीं, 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 हमने मुंह बंद कर दिया, कुछ नहीं बोल सकते। कम बैक कर रही है वापस। Thank you very much. Hero कहाँ है? हीरो कहाँ? मुंबई चला गया क्या? मुंबई भेज दिया क्या? किडनी देने चला गया, किडनी देने। चालू है, चालू। चालू रखना है। 1 मिनट, चालू मत करना। शिल्पी मैम, क्या बोलना चाहना है? फाइनली आज आपका मूवी रिलीज हो चुके हैं, कौन सा दौर के एकदम से याद आ गया? बहुत दिन बाद कम बैक रहा था छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। दो दिन के बहुत बहुत स्वागत है। सरस्वती मैया के। मैम, क्या बोला? दिखा दे, मोला दे दे। अच्छा, आप मन ला कैसे लगी? हमें बहुत बढ़िया लगी सर। पूरा गर्दा उड़ा दिया। ठीक है, आप लोगों को मुझसे कोई शिकायत है? नहीं, नहीं, आप लोग बंद कर दिया। नहीं, आप सबसे शिकायत है, पहले गाना सुन लो, चस्का लगे वालों का बाद बात करो। एक साथ सुनना है। हाँ। मुलाकात के, मिलने का 12 बजे रात के। अरे चस्का लगे है मुलाकात के, मिलने का 12 बजे रात के। तेरे में अकेली, मैं रहूं अकेला, करने है दोनों बात के। चस्का लगे है मुलाकात के, मिलने का 12 बजे रात के। चस्का लगे हे मुलाकात के, मिलबे का 12 बजे रात के। बहुत सुंदर टॉपिक में आप मन फिल्म बनाए हो, ये टॉपिक ला ध्यान में रखे कि ये टॉपिक में आप लोग फिल्म बनाना है। बहुत दिन से मैं सोच रहा हूँ कि मोला एक संगीत के ऊपर फिल्म बनानी है।